Against में ऑलरेडी फेडरल गवर्नमेंट भी कोशिश कर रही है, प्रोविंशियल गवर्नमेंट भी कोशिश कर रही है। डेटा शेयर हुए, कितनी तादाद में इलीगल इमिग्रेंट वॉलंटियरली मुल्क से बाहर जा चुके हैं और कितने लोगों को पकड़ कर जो है वो मुल्क से बाहर भेजा गया है। जहां जहां पे गैर कानूनी तारिक वतन शेल्टर ले रहे हैं, उन जगहों की प्रॉपर मॉनिटरिंग का भी फैसला किया गया है। उन जगहों की प्रॉपर मॉनिटरिंग भी हो। बगैर पासपोर्ट के, बगैर शनाख्ती कार्ड के आप कहीं ट्रेवल नहीं कर सकते, ना रह सकते हैं। गैर कानूनी और गैर आईनी तारिक वतन की ये पाकिस्तान जो है वो सेफ हेवन नहीं हो सकता। सिंध हुकूमत पारां हिकु भेरो ॿीहर गैरक़ानूनी तौर तरसियल परॾेहनि जी डेटा गॾु करण ऐं खेनि निकाली ॾियण जो फ़ैसिलो। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त गैरक़ानूनी तौर तरसियल परॾेहनि ख़िलाफ़ कार्रवाई ॿीहर शुरू थींदी, बिना वीज़ा जे कंहिंखे बि रहण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। एपेक्स कमेटी जे इजलास खां पोइ मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे शर्जील मेमण चयो आहे त कच्चे में धाड़ेलनि जे सहूलियतकारनि खे बख़्श न कयो वेंदो। KPO ते हमलो कंदड़ हिकु शख़्स मदरसे जो उस्ताद निकितो हो, हाणे मदरसनि जी निगरानी कई वेंदी। मंशात फ़रोशनि जा ख़राब ॾींहं शुरू थी विया आहिनि, मंशात फ़रोश न मुड़िया त संदन हशर बुरो थींदो।